ले, लाडू बांटूंगी, आजा। ए री आई। लाडू ले आई हूँ। क्यां के? म्हारा छोरा आया है उस सत्यवान का। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया, खुशी की बात। और ए बेचारी का तीन छोरियां पर छोरा आया है और सांझ नै गीतां का बुलावा है, गीत गाण आ जाइए। बहुत बढ़िया, खुशी की बात सै, जरूर आऊंगी। चलो, किसे का तो हो, पोते होणे भी सबके नसीबां में कोन्या होते। ए, माड़ा मन ना कर, थारे भी हो जाएगा। अरे, मैं और किते भी बांटूं लाडू, गाल में जा हूँ बेबे। हाँ। दादी, लाडू खा लूं मैं? लाडू चाहिए तने? ले, लाडू खा, तू लाडू खा पहला। औरां के नाम के लाडू खाओगी तम? हट ले आगे तै। कोई बात ना बेटी, तेरी सासू है, जब दो बात कह भी दे है, तो उन बातां का बुरा नहीं मान्या करदे। ठीक सै माँ, कोन्या करूँ। एक बात बता दे तू मने, सारे दिन इस फोन में बड़ी रह सै, घर में किमे काम धंधा सै कि नहीं सै? माँ, काम करके बैठी थी, मेरी माँ का फोन आ गया था। फिर तेरी माँ तै दिन में 10 बार बतलाओगी तू? तड़के लागे सांझ ताई फोन के चपटी रह सै, मेरी माँ का फोन सै, माँ का फोन सै। माँ, 6-7 दिन में आज आया था, आज ही सुनाण लाग रही है तू। अच्छा, ये मेरी बात तने सुनाना लग गए हैं? मेरी छाती में देख, कितने बड्डे बड्डे कीड़े कर रखे हैं तने। सतपाल के तीन छोरियां पे छोरा हो गया और उसकी माँ लाडू बांट के गई सै। सोच मेरे दिल पे के बीती होगी। अरे, या तो अच्छी बात है माँ, छोरा हो गया तो। उनका तो छोरा हो गया, या तो अच्छी बात सै। और तू बता दे मनहूस, शर्म नहीं आती तने, हैं? और ये बात अपने मुंह तै कहती आणा। फिर माँ, मेरे के हाथ में है? भगवान सुनेगा जब सुनेगा, मैं क्या कर सकूं? और कौन करेगा, नू बता दे। जब तू ए ठीक ठाक हो, तो म्हारे के ना होवे, हैं? मेरी छाती पर सांप लोटे सै, जब पड़ोसी लाडू बांट बांट के जा सै। तो माँ, मैं नहीं चाहती मेरा छोरा होवे। हे भगवान ना देता तो इसमें मेरी क्या गलती है? मेरे पाछे क्यों पड़ रही है तू? और जब सब कर्मा का आयो है, तो नू बता दे, म्हारे क्यों कर्म फोड़े तने, जो हम इसी मनहूस ने ब्याह के ल्याए? तो माँ, इस बात का के पहला तो बेरा हो है, अक मेरे छोरे होवेंगे, एक छोरी होवेगी। ये भगवान ने जो दे दिया, वो स्वीकार कर। इब वा सांझ ने गीतां का भी न्योता दे के गई सै। नू बता दे, किस मुंह तै जाऊं? सारे गांव की लुगाई बांगी उड़े, सारी बूझेंगी, तम कद खुशखबरी सुनाओगे? के कहूं तै, हैं? के कहूं? अक मनहूस ब्याह के ल्या रे सै, इसकी कोख तै तो नरी छोरी ए छोरी पैदा हो सै। माँ, इसमें मेरी गलती कोनी, मैं बार बार एक बात कहण लाग रही हूँ। ठीक है, म्हारी ए किस्मत खराब सै, जो इतना कुछ होए पाछे भी तने हम राख रे सां, ना तो दे के तलाक और अपने छोरे का दूसरा ब्याह कर दूं और तेरा मारूं लात, भजा दूं थारे घरां, तन्ने भी बेरा पाट जा और थारे घर क्यां ने भी। अब किसकी किस्मत खराब सै, हम तो धक्या ए अपने कर्म फड़वा रे सां। अर जै माँ, तमने थारे बेटे का दूसरा ब्याह कर दिया और उसके भी छोरा ना होया तो? ए मनहूस रांड, तन्ने शर्म नहीं आती ये बात कहती आणा, हैं? इसका मतलब तो तू चाहती है कोन्या अक म्हारी वंश बेल चालै? बेशर्म, आज तो ये बात कह दी है अपनी जुबान तै, आगे तो ना कह दिए। जड़े देखो उड़े ये सै, सारे घर में भीड़ कर राखी सै। चल मर ले मेरी आंख्यां आगे तै। भाभी, अपना भाई कद आवेगा? होगा बेटी अपने भी भाई, सुनेगा भगवान अपनी भी। फिर खेलिए तू उसकी गेला, स्कूल में जाइए अपने भाई की गेला, फिर तेरे दादे के ताने भी ना सुनने पड़ेंगे। मेरा भी साझा हो जाएगा इस घर में, मन्ने भी एक बेटे की माँ कहेंगे फिर लोग। मैं भी न्यू बाट देखूं, अक मेरी लाडो ने भाई कद मिले। ठीक है, मैडम ने तो नहीं पीटा तेरे को? हाँ, पीटा है। आज पीटा है? क्यों? क्या गलती की थी? मैंने गलत हो गया था, एक बंदे ने गलत करवा दिया था, तो मैम ने मुझे मारा। बेटे, फिर नकल नहीं करते स्कूल में, ठीक है ना? हाँ, पढ़ के आया कर घर से, ठीक है ना? हाँ, और वो कुरकुरे खा लिए थे तूने जो मैंने दिए थे सवेरे? हाँ। खा लिए सारे? हाँ। अरे रे, दादा के लिए तो तूने कुछ भी नहीं छोड़ा। दादा, मेरे पैर दुखन लग गए, कंधे पे बिठा ले। अच्छा, ल्या, यो बैग मन्ने दे दे, बैठ जा कंधे पे। बैठ गया? हाँ। बुढ़ापे में मारोगे भाई मन्ने। दादा, तेज चलना, गैरेज दुखै। हैं? तेज चलना, गैरेज दुखै। रेस देगा? हाँ। दादा, मजा आ गया। हाँ, तन्ने तो मजा आओगा भाई। Boom, boom. Cycle वाले पीछे हट जा। काका, राम राम है। हाँ, राम राम है। के बात है, ड्यूटी लगी के तेरी? क्यों भाई, या ड्यूटी के माड़ी सै? अरे, इसतै बढ़िया दिन के होगा? अक एक दादा अपने पोते ने स्कूल में तै ल्यावै, समझ गया? अरे भाई, पोते की शिकल दादा में होया करे। या बात तो ठीक है काका तू। फिर? ठीक है, लगे रह। हाँ। अमेरिका की बाट ये भी बहुत बड़े भाग के दिन हो सै। जा ना काका। अरे, मजा आ रहा होगा तन्ने तो। हाँ। हाँ? हाँ। अच्छा। नमस्ते बेटा। और मेरी हीरोइन, न्यू बारणे आगे क्यूकर खड़ी सै? इन बातां ने तो छोड़, रेखा का फोन आया था और उसकी सासू पूरा क्लेश कर रही है, चालना पड़ेगा दोनों ने। आपां ने चालना पड़ेगा? के बात होगी? बोटिया, ए बोटिया, ये बेटी ने तार लिया बे। तू नहीं उतरता। मेरी सुन स्याणी बात है, बालकां ने ले जा, मैं तो जाऊंगा नहीं। किसी बात कहण लाग रहे हो, बालक घरां सैं, वो काम छोड़ छोड़ के आवेंगे। वा सै बेशरम लुगाई, मेरे मुंह तै कुछ और लिकड़ जाएगा या उसके मुंह तै लिकड़ जाएगा। माड़ा आराम तै बात कर ले, भीतर बहू भी सै। मेरा जाणा अच्छा लागे सै के छोरी के? बालकां ने ले जा, गाड़ी घोड़ा रे यार, जा। हम दोनों जने चालांगे और उन्हें समझा के आवांगे। वो बिना होई बात कह है कि मन्ने तो पोता चाहिए। न्यू बता, म्हारी के बेटी के हाथ में सै, हैं? अर पोता उसने खड़े पां बना के दे देगी। वा के आज की न्यारी कह है, उन्हें तो सदा ताईं हो गए कफराने बकदी ने। अर मेरी सुन ले बात, इतना लम्मी खावेगी ना, इतना म्हारी छोरी नुए दुखी रहेगी। मन्ने तेरे तै हजार बै कह रखी है। के करां फिर, बेटी आले हां, ज्यां तै लम्मी खानी पड़े है। उसकी तो एक जबान लागेगी, फेर कह देगी, "ले जाओ अपनी ने।" ब्याह दी, ठ्या दी, बावली मत हो। अर छोरी तो है पराया धन हो सै। क्यों? वा मन्ने जाम नहीं राखी, उसने के मैं ठा के ले आई थी, हैं? कहण में हो पराया धन, संभालनी तो पड़ेगी हमने, माँ बाप सां हम उसके। ठीक सै, तू नहीं मानती तो चाल। मैं माड़े लत्ते बदल ल्यूं, आजा लत्ते बदल ले। हाँ, चल। साड़ी, के बात की चिंता में बैठी सै? किसी चिंता में ना बैठी। मैं 10 मिनट हो गए तन्ने देखण लग रहा, ना तो तू इसमें कोड डालती और ना इसने ठाती। मैं तो न्यू सोचूं थी श्याणा, मैं मर जाऊं के? अरे तू पागल है के? इतनी माड़ी थोड़ा सोच्या करे। अर लागे माँ ने तेरे तै आज फिर कुछ कह दिया। अगर तेरे तै कुछ माँ ने कहा है तो मेरे तै बता। माँ ने जो कहा है वो ठीक तो कहा है। मैं थारे ती एक बेटा नहीं दे सकती, थारी बंस बेल नहीं चला सकती, तो के फायदा है मेरा आड़े रहने का? मेरा मर जाना ही ठीक सै। तू बावली ना बने, तू मेरे साथ रही। अरे या छोरी रही, या बेटे तै कम है? अरे थम मेरा परिवार सो, मन्ने बेटी की कोई जरूरत ना सै। आजकल बेटी कोई बेटे तै कम नहीं रह रही। इस बात ने कोई कोनी मानता। मन्ने भी अपनी बेटी जी तै प्यारी लागे, पर मन्ने एक बेटा भी चाहिए, क्योंकि नू कहवे हैं अक बेटी तो पराया धन होया करे। मैं भी पराया धन थी, मेरी बेटी ती भी या बात सुणन ने मिले सै। तो स्याणी, मेरी सुन, यो है मूर्ख लोगां की बात। म्हारी बेटी, म्हारा बेटा ए सै। अर इतनी माड़ी सोचण की कोई जरूरत नहीं सै तन्नै। अर चल ठा इसनै, अर घर कान्नी चल। चल ठा। याड़ै कासणां लागी रहेगी के रोटी भी घाल के देगी? घाल राखी है रोटी राटी, तेरे हाथ ना आए, घाल के खा ले। अरे घर के ना दिखे माँ बाप, वो कित जा रहे हैं? घर के कित तै दिखे थे, तेरी माँ तो जा रही है बेबे के, उसनै तो कमे दिखती नहीं। समझा दे उसनै, ठीक सै, बस लेण देगी। माँ का तो दिमाग मानदी ए नहीं, छोटी छोटी बातां पै ले अर उड़ै जा बैठे है। वा करा घर उजाड़ेगी उसका रेखा का, और कुछ नहीं। जब तेरे आली सोच तेरी माँ की हो जा ना, तो उसका घर बसा बसाया है। पूंछड़ा ठावै अर चल दे है, कौण कहै उसनै अर कौण बुलावै है? तेरी बेबे का ए फोन आया करै, जोहड़ पै आया करै, ठीक सै? या आग लगाणी करणी छोड़ दो। मैं कहूँ के माँ नै, मन्नै कहवै है, माँ नै आप दिखणी चाहिए बात तो। अक वा छोरी कै ना जाणा चाहिए, छोटी छोटी बातां पै वा उसका उजाड़ के मानैगी और कुछ नहीं। फिर तू उसका छोरा है, तेरा समझाण का फर्ज है। हम बोलेंगे ना, तू न्यू कह देगी, सवाण ना होती नणंद की। मन्नै तो कई बार कह ली माँ तै, बाबू तै भी, उनकै समझ में ना आवै। और वो लाट साहब कित जा रहा है? वो लाट साहब जा रहा अपनी नै लेके शॉपिंग करवाण। जब छूट के बैठ जाएगी ना तेरी बेबे, फेर ओट लियो उसनै, ठीक सै? मेरे तै लेवै अर कह दे है, लेवै अर कह दे है। फेर मेरे ऊपर ताती क्यों हो रही है तू? न्यू कर, रोटी घाल दे, आजा। सारे दिन इस घर में धंधा पिट्टू, पागल ला रह है के मन्नै? नौकरानी आ रही हूँ थारे मैं? रोटी घाल दे अर पाणी घाल दे, ठावै, शॉपिंग पे ले जाए वो तै। कदे सोची है मेरी? तेरी ए तो सोचूं यार, और किसके बारे में सोचूं मैं? मेरी ना सोचता तू एक भी, जब मेरी सोचता ना, तै उसके लत्ते देख ले अर मेरे देख ले, फर्क देख ले दोनों में कितना है। हाई हील के तै अगली सैंडल पहरे हांडै है घर में भी। अर ये जूती, एक जोड़ी जूती दवा राखी है तन्नै, वे भी सेल में तै ला के, चौड़ा हो रहा है मेरे पे। स्याणी, आपां हां जमींदार, करां के, डोलां पर तै पां तुड़वा लेगी लाले पहर कै नै, के करेगी हील के पहर कै नै? अच्छा, मेरे शौक कोन्या के? उस उसके शौक हैं। तेरे भाई आला दिमाग तेरे में कद्दे भी नहीं आवै, ठीक है? वो तै आधे रपिये लेवै अर खेती कर अपनी बहू नै लेके टंगर ले है बाजार में। तू ले बाबू, ले माँ, ले बाबू, ले माँ, अपने बाबू अर माँ तै पूरा पाड़ लिए। क्यों लाया था ब्याह के जब तेरे बस की ना थी? तू न्यू कर, क्यों दिमाग खराब करै है? मैं तो आप, वो कुकर कित है, आप घाल कै नै खा लूंगा। मन्नै तो तू छेड़ी है गलत। गलत छेड़ी हूँ ना, तै घाल कै टोह कै खा ले, मेरे माथे मत लागै। देख स्याणा, जै सजन का, अनिल का, कोई सा का फोन आ जाए ना, तो न्यू नहीं कहणी उनतै अक हम रेखा कै जा रहे हैं। न्यू कह दिए, भाई, तेरी नानी बीमार हो रही थी अर खड़े पां फोन आ गया, तेरी माँ बुलाई थी, हम दोनों जणे फेटण जा रहे हैं अर सांझ तै पहले उल्टे आ लेंगे। मन्नै के जरूरत सै बताण की? तन्नै तो बेरा है, देख ले, सब कुछ होते ए म्हारै, गाड़ी के, मोटरसाइकिल के, सब कुछ होते ए हमनै, फिर भी बसां में धक्के खाणे पड़ रहे हैं। सबकी औलाद इसी हो रही है। मैं छोरी का पता ले नहीं, आराम आवै नहीं। ना, ना, हम इतणे जीवां हैं, इतणा तो अपणी नै देख रेख राखेंगे, बाद का किसनै बेरा है। इतनी भूंडी भूंडी कह रही थी फोन पै, अक जिब की ना कती न्यू दिमाग की खोपड़ी हाल रही है मेरी। जब ते काम ना आणा पड़ै, कितनी शर्म आवै है। के करां फिर, मजबूरी है हमारी तो। अर आप ठा कै उस लुर्रो सी रांड नै लेके चल। और जाणा उड़ै गाड़ी में। चल बेटा। जाओ। यो मानै ना, और फिर इतना खर्चा हो गया मेरे को पीछे तो। मन साइड लेना हूँ। बहुत बढ़िया शिक्षा देण लाग रहे हो थम बाळक तै। अपणे आळे लक्षण मत घालो इसमें, शर्म कर ले शर्म। देवर, तू तो कुछ सोच ले। भाभी, यो बाळक, इसनै के बेरा? बेटा, किसने सिखाई आपको ये बात? दादा दादी को बोल रहे थे। बोल भाभी। यो माहौल खराब घर का थमने ए कर राख्या है। सारे घर में एक से हो रहे हैं। बैग ले आइए। बस म्हारले नै ना है कोई चिंता अर ना कोई नॉलेज, हम ए पीछे रह गए। चल दिया मुंह ठा के। चौधरण, जिब की मन्नै फोन पै बात सुणी है ना, मेरै धकड़ चकड़ हो रही है जिब की। मखा चाल के देखणा चाहिए। अर रही बाळकां की बात, पोती तो सै तेरै, अर राम नै पोता भी दिया था, इब उसकी जिंदगी ना लाई, अर तो या तो किसे के हाथ में कोन्या चौधरण। देख चौधरण, अपणे बाळक की सब नै मेर आया करै। तेरी बेटी सै, ज्यांतै तू ये चप्पड़ चप्पड़ बात लावै सै, एक बार मेरे जगह हो के देख, मन्नै ना चाहिए के पोता? चौधरण, हमने तो जाम जण के ओड़ जोड़ करके थारे तै दे दी, इब तेरी भी तो बेटी अर बहू या ए सै। मनहूस सै, ल्याण तै पहला मन्नै नू थोड़ी बेरा था अक इतने कर्म फोड़ेगी म्हारे। चौधरण, इतने बड़े बोल नहीं बोल्या करदे। भगवान के नीचे रह के न, मेरे सजन हो गया था 2 साल में आंदे, और उसके 10 साल के बाद मेरा नील पैदा होया। इस चीज का बेरा पाटा है? अर इब्बे के मेरी बेटी बूढ़ी होगी? छोरी 8 साल की हो रही सै। होणा होगा तो 15 साल पाछे भी दे देगा भगवान, थोड़ा सब्र तो रखो। वो तो जब होगा ना, जब 15 साल ताईं हम इसने डाटांगे आड़े खामखा में। काम की ना काज की, दुश्मन अनाज की, राने सांड का के करूं मैं पाल के? के कह रही हो चौधरण? इसे बोल आपके शोभा नहीं देते। ये कपड़ा नहीं तो मत ना बक समधन। देखे भगवान है ना, छोरी देण लाग रहा तो ओड़े तो छोरा भी आवैगा। अर के होया ना पहले? कद आवैगा चौधरी? 8 साल हो गए मन्नै बाट देखते देखते। तम कोई सा मेरी स्थिति ना समझ रे। समझां चौधरण, हम खूब समझां हां अक भई सब नै नू कह्या करैं बंस बेल खातर अपणा बेटा ब्याह्या जा है, पर थोड़ा टाइम तो द्यो। हैं? एकदम तो हथेली पर सिरसम हरी थोड़ी होवै है। अर जै ना होगा, अत कुण सा धरती पथल जागी? आजकल छोरी कुण सा घाट सै? देख चौधरी, ये शिक्षा मेरे तै तो देओ मन्ना। थारे दो छोरे सै ना, ज्यां मारे तमने ये बात आवै सै, अर तेरा पोता हो रहा सै, हैं? मेरे तो एक का छोरा सै संदीप, अर जब उससे के बालक ना होए, तै नू बता, म्हारा तो खानदान ए खत्म हो जाएगा। चौधरणी, इसकी माया नै यू ए जाणै, आपने तो पोत्यां का रट्टा बांध लिया, पोता चाहिए तो चाहिए। उननै देखो ना, जिसकै छोरी भी ना है, वे भी तो जी रहे हैं परमात्मा की दया तै। अर समधन, जिनसे तू ये सोण शास्त्र करणा चाहवै सै, ये तो छोरी होए पाछै भी कर सकै सै। तापे लाणे, गीत गवाणे, लाडू बांटणे, आजकल तो छोरी होवै जब भी ये सोण शास्त्र करै सै। देख चौधरी, थारे जितना बड्डा दिल ना मेरा कोन्या। मेरी तो एक तमन्ना सै, अक मरण तै पहला पोते का मुंह देख लूं। जे इसके बस की हो तब बता दो, ना तो एक काम करो, अपणी नै लेके और अपणे घरां लिकड़ लो। बस, भतेरे दिन राख ली मन्नै या। किसी बात कहो चौधरण, न्यू थोड़ी ब्याही थी हमने, अक भई म्हारी कै छोरी होगी तो थम तलाक करवा दोगे मेरी बेटी का। हैं? कुछ सोच समझ के बोलणा चाहिए चौधरण। जब तेरी बेटी होंदी और उसके गेल्यां कोई न्यू करे, तो आपके दिल पे के बीते? बस रहण दे, मेरे आगे ना घणे लफोसे तारण की जरूरत ना सै। इस तै बढ़िया तो यो सै, अपणी नै ल्यो और चालते बणो आड़े तै बस। बस, बस, चौधरण, बहुत होगी। इतनी कुपारी भी ना सै मन्नै अपणी छोरी। जाम राखी, पाल पड़ोस के तेरे धड़ में तार दी। अर नू कह्या करैं, जिसकी बेटी दुखी, उसका जन्म दुखी। अर तू के कह सै? ले जाओ अपणी छोरी नै। अर चौधरण, बेटे तो मेरे थे, मन्नै तो रेखा नै झोली पसार के मांगी थी भगवान आगे, पर मन्नै के बेरा था अक मेरी बेटी की इसी फूटी किस्मत लिकड़ेगी आगे जाके नै। रेखा की माँ, इस आगे हाथ जोड़े का कोई फायदा नहीं। बेटी, चल, इब्बे तो तेरा बाप जीवै सै। इसकी बुद्धि पर पड़ रहे सैं पत्थर। चल, ठा ले अपणा बैग। कोई किते नहीं जागा बाबूजी। आजा, या एक कमी और रह रही थी। सारे करे कराए तो तेरे सैं, जब ये सर पे बैठा लिए। बेटा संदीप, हम तो आए थे तेरी माँ नै समझाण, माले कुछ समझ में बात आ जाएगी, पर या तो इसी बात बगाण लाग रही है कि जो बर्दाश्त कोनी होंदी। न्यू कह अपणी बेटी नै काल ले जांदे, आज ले जाओ। इब तू बता दे अपणे मन की। माँ जी, बताणा के सै, रेखा याड़ै रहोगी अर मेरी माँ होली बावली, उसनै मैं अपणे आप समझा ल्यूँगा। के समझा लेगा बेटा? हमनै 1 घंटा हो गया थूक बिलोंदे नै, उसकै एक भी बात पल्लै कोन्या पड़ी। अर कौन सा नई बात सै? मेरी छोरी नै इस देहली पे पाँ टेक्या था अर वा कफराने बकण लागी थी। बेटा, या बात ठीक कोना। बाबूजी, मेरी माँ इसे विचारां की नहीं सै, पर वो तो ये आस पड़ोस की आ जा हैं अर वे मेरी माँ के कान भर दे हैं। फिर उनके मुंह लागै क्यूँ सै? अरे, कम से कम तू तो संभाल सकै सै इन बातां नै। कोई बात नहीं बाबूजी, मैं अपने आप समझा लूंगा मेरी माँ नै। अर स्याणी, माँ बाबू तक रोटी खुआई है कि नहीं? देख ले बेटा, मेरी गऊ बरगी बेटी है, जै या कोई कसूर करती हो तो तू म्हारे तै बता, ना तो। चोरी करती हो, कुछ लुको के खांदी हो, बैर गेर खांदी हो कुछ, ये दोष होया करै छोरी में। बाबूजी, रेखा में कोई कसूर नहीं सै। अर या ठीक सै, अर या किते नहीं जाती। मेरा वा छोरी हो रही, वा मेरे छोरे बराबर सै, मन्नै ना छोरा चाहिए। आप इस चीज तै बेचिंत रहो अर चल खड़ी हो स्याणी, माँ बाबू खातर रोटी बना ले जाके, चल। अर बाहर के तो बेटा बळती में सरकाण के हो हैं, फिर अपना भी तो दिमाग होणा चाहिए माणस में। कोई बात नहीं माँ जी, मैं अपनी माँ नै समझा लूंगा, अर वा आस पड़ोस की आवै है, मैं उन तै थोड़ा सा उन्हें कर दूंगा दुरेटा। बेटे, जब समझाओगा जब नाश हो लेगा। ये माइनस हो गया 74। बहुत खर्चा हो रहा है यार। पापा। हाँ बेटा। सबके पास बैटरी वाली कार है, हमें कब दिलाओगे? बेटा दिलाऊंगा, तेरी मम्मी से फुर्सत मिलेगी तब तो दिलाऊंगा ना। मम्मी को भी आप इतनी सारी शॉपिंग करवाते हो। अच्छा, तो बेटा तेरे को भी दिलवाऊंगा कार मैं। तो ये तो क्रेडिट कार्ड भी बंद हो गया, बहुत खर्चा हो गया यार। पापा। हाँ बेटा। कार दिलवा दो। बेटा दिलवाऊंगा, दिलवाऊंगा। देख ले इब इसके काम। के हो गया? इतने टोंट मारण की तो उसनै आदत पड़ रही है, अर दो टिकड़े नहीं घाले गए रसोई में, कही थी किमे खवा ल्यां। बीच तै पाड़ दूंगी जब बीच में बोल गया तो, इबकी बार बोलण दे उसनै। अरे जब दो रोटी तू घाल ले, लड़ूं उस गेल्यां जाके मैं। म्हारे बाळकां की शिक्षा दीगी, उसकी मारण नै दे राखी शिक्षा। दो टिकड़े नहीं घाले गए रसोई में। अरे तू रहण दे, मैं अपने आप सेकूं। और कौन सेकेगा? अरे तो बाबा मैं ही सेकूंगा। तो नौकरी आळे कानी ब्याही थी, तू ही सेकेगा। तेरी भी सेक दूंगा और तेरी भी सेक दूंगा। पापा जी रोटी नहीं खाते, बर्गर खाएंगे। खवावैगा तन्नै बर्गर। सारी गाळ छाण मारी बाजार की, जब कोनी खवाई गई। कही थी मन्नै, लच्छे खवा दिए। जब तो न्यू बोल्या घरां जाकर रोटी खावांगे, खा ले नी बे। महारानी, आप बैठ जाओ, आपने मैं खवाऊंगा। क्यों भाई? तेरी उठ ले। तो हमारी है, फालतू लड़ियो ना। पापा, पैसे दे दो, चीज़ी खा। पैसे लेगा बेटा? ले मेरे बेटा, ले, और चीज़ी खा लिए, ठीक है? जा। सर पे चढ़ा ले इन्नै, लुटा दे सब क्यों इन्नै माँ बेटियां पे। माँ, तू क्यों बावली हो रही? मन्नै तेरे तै कितनी बार समझा लिया, या तेरी पोती है, पोते तै भी बढ़ के राख इसनै। हाँ, तू ए राख ले, मेरे पे ना राखी जाती, मेरे तो आँख में कणक की ढाळ रड़कै है ये। माँ, तू भी तो किसे की छोरी होगी। मेरे तै घणी ए शिक्षा ना दिया कर संदीप, जो मन्नै कही उस बात पे ध्यान दिया तन्नै? कौन सी बात माँ? करके चार माणस कट्ठे, भेज दे इसनै इसके घरां, तन्नै आप ब्याह दूंगी मैं। माँ, मन्नै तेरे तै कितनी बार समझा लिया, मन्नै नहीं करणा दूसरा ब्याह, अर मैं इस्से ब्याह तै खुश हूँ, अर ना मन्नै छोरा चाहिए। मन्नै मेरी छोरी तै जो संतुष्टि है, बस वा बहुत है। माँ, तेरी ए ओळी बात सै, सरकार भी इतना जोर दे रही सै अक बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, पर तेरे समझ में ना आती। मेरे ना आती ये बात समझ में। इतने मैं जीऊँ सूं ना, इतने सही है बात। मेरे मरे पाछे देख लिए, जीते जी तो मेरे पोते का मुंह दिखाओ नहीं तमे। माँ, मेरा दिमाग खराब तो करे ना, मन्नै ऑफिस में जाणा, वार होण लाग रही सै। मन्नै नू बता दे, तन्नै गरम पाणी कर राख्या कि नहीं कर राख्या? मेरे बस की ना सै सवेरे पहला उठ के थारा पाणी ताता करणा, कर ले अपने आप। 20 बार कह ली तेरे तै, कनेक्शन लवा दे, कनेक्शन लवा दे, पर ना, माँ की बात तो कतिए ना माननी तन्नै। ए माँ, वा राड लेके तो आया था, उसमें कर लेती ना। थारे बस का तो मैं कर लूंगा खुद गरम पाणी। मेरे बस की कोनी भाई, ला ले अपने आप। अर तू के खड़ी खड़ी देखे सै, निपटा ले ना किमे काम है। बता, इनके गरम पाणी करण में भी जोर लग रहा है, या राड ल्या के दे दी, फिर भी इन पे एक तार लगाण दी आना दिक्कत हो रही है। संदीप, संदीप रे, ए संदीप, अरे क्या हो गया? सुणै है? देखिए बेरा ना क्या हो गया? संदीप, अरे बोलता क्यों ना? उठ ले ना। संदीप, क्या हो गया बेटा तेरे? अरे संदीप, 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 बोलता क्यों ना? क्या हो गया इसके टाले ने? ना बोले भाई, इबे। उठ जा